जय श्री कृष्ण। राधे राधे। ओम नमः भगवते वासुदेवाय। भक्तों, भगवान हनुमान भक्ति और शक्ति के परम मूर्ति है। भगवान हनुमान की पूजा अर्चना करने से साधक को असीम शक्ति, साहस और आत्मविश्वास प्राप्त होता है। इसलिए आज हम आपके लिए भगवान हनुमान का एक ऐसा शक्तिशाली और दिव्य मंत्र लेकर के आए हैं जो आपको बल, बुद्धि और विजय प्रदान करता है। यह मंत्र का जाप या श्रवण करने से शत्रु और नकारात्मक शक्तियों से रक्षा होती है। सभी रोग, भय और कष्ट दूर होते हैं। मन, बुद्धि और आत्मबल में वृद्धि होती है। कार्यों में सफलता और बाधाओं का नाश होता है। जीवन में शांति, साहस और आत्मविश्वास आता है। यह मंत्र जो आज हम आपको बताने वाले हैं, भगवान हनुमान का रुद्रावतार स्वरूप की आराधना करता है। यह मंत्र शत्रु, भय और रोग तीनों का नाश करने वाला है। हनुमान जी के रामदूत रूप की कृपा से भक्त के जीवन में धर्म, निष्ठा और विजय आती है। इस मंत्र का जाप मंगलवार या शनिवार के दिन स्नान के बाद हनुमान जी की मूर्ति या चित्र के सामने दीपक जलाएं। लाल वस्त्र पहनकर सिंदूर और गुड़ चने का भोग लगाएं। इस मंत्र का 108 बार जाप करें। जाप के बाद हनुमान चालीसा या सुंदरकांड का पाठ करें या फिर जय श्री राम का 11, 21 या 108 बार जाप करें। इससे आपको परम लाभ मिलेगा। भक्तों, जो भी भक्त श्रद्धा और भक्ति से इस मंत्र का जाप करता है उसे हनुमान जी की असीम शक्ति और संरक्षण प्राप्त होता है। उसके जीवन में भय, रोग और बाधाएं समाप्त हो जाती हैं। तो चलिए देर किस बात की, मंत्र को शुरू करते हैं। ओम हं हनुमते नमः। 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 ओम हं
नमः। ॐ हं हनुमते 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 नमः। ॐ
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
नमः। ॐ हं हनुमते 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 नमः।
ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
हनुमते नमः। ॐ हं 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 हनुमते नमः।
ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः।